लीडर टीवी में हिकु भेरो ॿीहर भलेकार असांजूं ॻाल्हियूं साईं मदद अली सिंधी सां जारी आहिनि। ऐं हिकिड़े तमामु ॾुखे दौर मां गुज़रंदा हाणे आहिस्ते आहिस्ते हुन जा सियासी दरवाज़ा सियासी घिटियूं उहे सोड़ियूं थींदियूं थियूं वञनि ऐं उहो सोचे थो त छा कजे। हुनजे लाइ कई रस्ता आहिनि, पर असां उनखां वरी बि पुछूं था त सियासत जे इन कारज़ार में ऐं इन कंडनि वारी रस्ते ते हुन सां कहिड़ा कहिड़ा माण्हू मिलिया, उन में हुननि छा छा ॾिठो। साईं मूं तमीद ॿधी छॾी आहे, मूंखे हिकिड़ियूं ॿ ॻाल्हियूं रुॻो ॿुधाए। तव्हां ॾिठो त हाणे कुझु नथो थिए ऐं जोबन ते अची वियो ज़ुल्फ़कार अली भुट्टो। ऐं उहो बि प्रेशर हूंदो तव्हां ते यकीन, छो त तव्हांजी ॻाल्हि को ॿुधण वारो कोन्हे। सैयद कॾहिं रिटायर थो थिए, कॾहिं वरी एक्टिव थो थिए। ख़ुदा में सिंध बि पार्टी ग्रुप नथो हले, जीअं सिंध क़ौमी महाज़ बि नथो हले। त हाणे इन सॼे अरसे में या उनखां अवल 5 साल जी सॼा ॾिसूं कहिड़ा कहिड़ा माण्हू जिन तव्हांखे मुतासिर कयो आहे सिंध जे पॉलिटिक्स में उन दौर में। हा, मां उन दौर जी ॻाल्हि था कयूं, छाकाणि दौर था वरी पोइ माण्हू एतिराज़ था कनि, तव्हां असांखे विस्तार था छॾियो। हा, ॼण जीअं मां जॾहिं स्टूडेंट्स पॉलिटिक्स में आयुसि त जाम साकी, यूसुफ टालपुर, माना जाम साकी जी कहिड़ी ॻाल्हि? जाम साकी सफ़ा मूंखे जंहिंमें थोरी हीअ जेका सादगी त जेका आहे या पंधु हलणु ऐं सफ़र में वञे हिकिड़ो वॻो खणी वञा, हीअ मूंखे जाम साॻी सेखारियो। मूंखे यादि आहे उन ज़माने मूंखे चई तूं कहिड़ो बूट पातो आहे, त मूं चयो मां थोरो सम्झी मां उहो हल मूंसां गॾु वियासीं। हुन में तिलचड़े हेठां पठाण जा दुकान हुआ, 12 रुपए असांखे मिलियो इहो सैंडल जेको 4 सदा वारो, चई हाणे इहो पाईंदो कर ऐं खादी पाईंदो कर। त जाम साकी इंतिहाई सादो माण्हू हो। ऐं आउं सम्झो हिकिड़ो दरवेश खणी चइजे, हालांकि के माण्हू हुन सां छाकाणि मूं वटि सभु ईंदा हुआ, पर जाम साकी जी इहा ॻाल्हि हुई। हिकु यूसुफ टालपुर साहिबु मूं तव्हांखे ॿुधायो, यूसुफ टालपुर जी जेका ॿुधायो मां त हिकिड़ो बहादुर माण्हू, बेइंतिहा बहादुर माण्हू, जीअं साईं शाह मोहम्मद शाह बेइंतिहा बहादुर माण्हू, एॾो बहादुर माण्हू जंहिंजी इंतिहा कोन्हे। मसूद नूरानी बिल्कुलु हिकिड़ो बहितरीनु हिकिड़ो क़िस्म जो ऑर्गेनाइज़र, लाला कादिर, इक़बाल तरीन, साईं हुसैन शाह बुखारी, या उर्दू वारा मूं तव्हांखे ॿुधायो त हुनखां मुतासिर हुउसि डॉक्टर रशीद हसन खां, जेके स्टूडेंट्स तहरीक में उन ज़माने में NSF वॾी ॻाल्हि हूंदी हुई। NSF खे बि हींअर हुननि त पंहिंजे लिखी छॾियो आहे। असां वटि स्टूडेंट्स मूवमेंट में अञा किताबु कोन आयो अथव, जेसीं ताईं, छाकाणि किताबु अचे त तारीख़ वाइज़ अचे। जेकॾहिं 4 मार्च 67 आहे त 4 मार्च 67 हुअणु खपे, 4 मार्च 68 न हुअणु खपे। को वाक़ियो आहे त उहो उन दौर जो हुअणु खपे। उहो जेसीं ताईं कमु न कबो, अख़बारी कंटेंट्स न ॾिसबियूं, तेसीं ताईं कमु न थी सघंदो। हाणे इहे जेके माण्हू आहे, इक़बाल तरीन मुंहिंजो आइडल रहियो आहे, मां हुनखां मुतासिर बि रहियो आहियां। बल्कि मूंखे खणी वठी हलंदो त मूंखे इहो आहे त मां हुनजा किताब बि खणंदो हुओ, किताब घणा वठंदो हुओ, पोइ घणा हूंदा ऐं पोइ खणंदो हुअसि, पंधु हलंदा हुआसीं घणो करे। ऐं लाला कादिर त हिकिड़ो तमामु ॿुधायोमांव, उहो बि हिमत वारो माण्हू। इहे जेके हुआ असांजा लीडर, जिन उन ज़माने में जेल बि सठा स्टूडेंट पॉलिटिक्स में। अच्छा, मुंहिंजो यूसुफ जखराणी वरी अचे, यूसुफ लगारी। हा, साईं यूसुफ लगारी जो मूंखे नालो विसरे पियो, हुन पाण 4 मार्च जी ॻाल्हि कई। यूसुफ लगारी बि महिनती, 4 मार्च 67 में यूसुफ लगारी जो मेन किरदारु हो। यूसुफ लगारी जेका इहा 4 मार्च खे शेख अयाज़ मै डे सां चवंदो हो त बाबा ही मै डे आहे, ऐं उनजो क्रेडिट सॼो हीरो जेको मेन हीरो जेको आहे उहो यूसुफ लगारी आहे। पोइ मसूद नूरानी आहे, जाम साकी बि में जेल में वियो आहे, ईअं कोन्हे जो माण्हू मुजीब पीरज़ादो आहे, कामिल राजभर साहिबु आहे, यूसुफ टालपुर त ॿुधायोमांव, 4 माण्हू त मेन माण्हू जेके मुल्तान जेल में विया आहिनि, त उहे 4 माण्हू विया आहिनि। त हाणे इहे माण्हू उन ज़माने जा हुआ। जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त शाह मोहम्मद शाह जेतिरियूं मुंहिंजियूं बर्दाश्त कयूं, केतिरियूं ॻाल्हियूं, एतिरो बहादुर जो मां जॾहिं नवाब शाह जेल में हुउसि, हू बि केस में मूंसां हो, नालो हुनजो बि हो बग़ावत जे केस में, पर शाह मोहम्मद शाह अची राति जो मूंसां मिलण लाइ मूंखे ख़बर पई त ॿाहिरि बीठो आहे। मुंहिंजो तव्हां चयोसि त पोइ उन ज़माने थोरी बहुती सख़्ती घटी हुई, त पोइ हुन सां मां इहे दरिया मां ॻाल्हायो, पर हुनजी वॾी हिमत ठही आहे। ऐं मुंहिंजूं केतिरियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं हुन बर्दाश्त कयूं। जीअं मां तव्हांखे ॿुधायो, असांजो घरु हिकिड़ो पोइ मर्कज़ थी वियो न। हाणे मिसाल तौरु जेका तव्हांखे शाह मोहम्मद शाह ॿुधायो आहे, त
त शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्ट सां मुलाक़ात खां पोइ हाणे मीटिंग वरी मुंहिंजे घर में पई थिए। घर में किथे अम्मा अंदरि वेठी आहे, मुंहिंजी मासी जे मासात अंदरि वेठी आहे, ॿार में मीटिंग पई थिए। इक़बाल त ईंदो उन मीटिंग में, त उहो घर असांजो उन में छाकाणि त घणो नज़रुनि में अची वियो। शाम उन मूं हिकिड़ी प्रेस रिलीज़ लिखी त भई अॼु सिंधी शागिर्दनि जो GSM फेडरेशन जो वफ़द मदद अली सिंधी जी क़यादत में मुलाक़ात कई शहीद ज़ुल्फ़कार। मूं भुट ॾिनी शाम जो पढ़ी, भेण तव्हां शरीफ़ माण्हू बजाए कुझु कुझण जी, ठीकु आहे तुंहिंजी मर्ज़ी। हाणे प्रेसिडेंट तो मुलाक़ात करे सेक्रेटरी जनरल जी, वरी हूंदो त भई कम्युनिस्ट पार्टी जो सेक्रेटरी जनरल त हूंदो आहे न, सभु कुझु हूंदो आहे। हीअ त प्रेसिडेंट आहे, प्रेसिडेंट त रशिया जो बि हूंदो आहे। असीं प्रो अमेरिका, असांजो दिलि त ईअं मास्को ते मां चवंदो आहियां दिलि असांजी ईअं धड़कंदी हुई जीअं न कंहिं महबूबा खे ॾिसी दिलि धड़कंदी आहे, तीअं मास्को जी दिलि ते असांजी दिलि ईअं धड़कंदी हुई। सो हुन वीचारे पढ़ी, हुनखे कावड़ त लॻी, पर चई ठीकु आहे ॾेई छॾ उमिरि खे। हू उमिरि छड़ो वीचारो असांजो जेको कावड़ हुनजो पढ़ियो अची ख़ुदा जी मार पोइ प्रेसिडेंट कॾहिं मिलंदो आहे मुंहिंजो बाबा ऐं छाकाणि सेक्रेटरी जनरल आहे। तंहिंखां पोइ ॿिया बि स्टूडेंट्स हुआ, चईं स्टूडेंट साहिबु हुनजो मक़सदु आहे त हीअ कहिड़ी फज़ील, माण्हू त खिलंदा आहे। ख़ैर असां उन इबरत में बैक पई त ख़बर थी त बाबा शाम छा सदारत में। तंहिंखां पोइ केतिरनि ॻाल्हियुनि में हुन माण्हूअ जेको आहे मूंखे इहे बर्दाश्त कयो जीअं पंहिंजे असांजो घर बि मर्कज़ हूंदो हुओ। ॿियो मुंहिंजी वालदा, मुंहिंजो भाउ शामत शाह असांजे जहिड़ो घर जो माण्हू। इक़बाल तरीक़े में असांजे घर में इक़बाल साहिबु, इक़बाल त मुंहिंजो आइडियल हूंदो, मुंहिंजी इक़बाल सां ॾाढी मुहबत हूंदी हुई। चाचो हफ़ीज़ कुरैशी, साईं हफ़ीज़ कुरैशी तमामु तेज़ हूंदो हो। हाणे हफ़ीज़ कुरैशी हिकिड़ो ख़तु हींअर पढ़ियो पियो, हाणे मूं पढ़ियो, मूं ताज खे चयो ताज तूं ॾाढो ख़तरनाक माण्हू आहीं, हिन ख़त जो नालो त कढी छॾी आहे। हुन में लिखे थो साईं GM सदके त असांजे मदद अली सिंधी जे घर ते हीअ जेके कामरेड आहिनि ढेंडड़ा चवंदो, इहे अचनि था तमामु घणा ऐं हिनखे कंट्रोल करियो न त हीअ हुनजे हथनि में हलियो वेंदो। उहो ख़तु छपियो पियो आहे। माना हफ़ीज़ कुरैशी कावड़ चवंदो ईंदो हो न, चवंदो सदाईं तो वटि ढेंडड़ा वेठा आहिनि, ऐं जॾहिं तूं अचां तो वटि वेठा आहिनि। कॾहिं मीर थे बि वेठो आहे, माणके खे ढेंडड़ो चवंदो, कॾहिं माणके वेठो आहे। इहो खोसो चई नबी बख़्श खोसो, हाणे उहो बि कावड़ हूंदो। चई इनखे जेकॾहिं इख़्तियार मिले हिकिड़ो माण्हूअ खे मारण जो, मानी त खाए थो GM सदर कराची में, पर साईं खे जी गोली हणंदो। ऐं साईं कीअं कंदो, चई उहो तो वटि रहियो पियो आहे। माना इहे हिकिड़ा उन ज़माने में मूं वटि मुख़्तलिफ़ जेके हुआ। ऐं आउं लेफ्टिस्ट खां मुतासिर बि घणो हुउसि, तव्हांखे ख़बर आहे। हसन नासिर बि मुंहिंजो हीरो हूंदो हुओ। हसन नासिर जी उन ज़माने में नेशनल पार्टी वारा ॾींहं मल्हाईंदा हुआ। अयूब खान जे दौर में इहो डे थियणु माना त सियासी तकीरूं। उते पलीजो साहिबु सेक्रेटरी जनरल, हफ़ीज़ कुरैशी सदर हूंदो हो हैदराबाद जो, जलसो थींदो, तकीरूं थींदियूं। हुन में मूंखे यादि आहे त शौकत शोरे जो ड्रामो बि उते सिंधीअ में पेश थियो हो। हसन नासिर जी मूंखे इहा बि ख़बर हुई 13 नवंबर 1960 ते हुनखे वरी आउं जॾहिं इतफ़ाक़ सां अख़बार जो एडिटर थियुसि 85 में। अयाज़ कॾहिं ॾिठो पहिरियों दफ़ो? शेख अयाज़ मूं पहिरियों दफ़ो ॾिठो 65 में रोहराण फंक्शन में। अयाज़ जॾहिं तक शहर पढ़ियो हो हमीद सिंधी कराईंदो, जश्न रोहराण में। जश्न रोहराण माना हिकिड़ो टानिक हूंदो हो क़ौमी कारकुन लाइ। माना सिंध जो क़ौमी कारकुन बारा भरे वीचारो पंहिंजा हिते पहुचंदो। पोइ हिकिड़ो थींदी हुनजी तारीख़ मुक़ररु हूंदी छा? तारीख़ मुक़ररु हूंदी। मूं हुन ते मज़मून किताबु हिकिड़ो मज़मून लिखियो अथमि, शेख अयाज़ ऐं रोहराण रिसालो। उहो आउं तव्हांखे ॾियां त ॾिसो हुन में तारीख़ वाइज़ आहे। अॼु हीअ जेको जलसो थियो त हुन में कंहिंजी शाइरी, शेख अयाज़ जी कहिड़ी शाइरी, फलाणे जी शाइरी। तव्हां 65 में शेख अयाज़ ॾिठो ऐं शेख अयाज़ जी शाइरी खां ॾाढो मुतासिर थियो। ऐं तनवीर कॾहिं ॾिठो? डॉक्टर तनवीर अब्बासी 67 में, 66-67 में। इहो मुशाइरो थींदो न, मुशाइरे में नियाज़ हमायूनी, नियाज़ साहिबु उते ॾिठो आहे। नियाज़ साहिब सां मुंहिंजी मुलाक़ात कचेरी जेका थी 68 में। जीअं मूं तव्हां सवेल ॻाल्हि कई न, त मूं जॾहिं किताब पढ़णु शुरू कया त पहिरीं हिते पढ़ी ख़तमु कयमि, वरी नियाज़ हमायूनी खे ईअं लॻुसि उन सां वञी हुनजी थोरी मुंहिंजे मूंखे किताब चयो बाबा किताब हिते पढ़ो। मुंहिंजो न किताब घर पोइ हुन वटि मूंखे किताब ॾींदो, किताब पढ़ी वरी वापसि कबो हो। त नियाज़ हमायूनी मुंहिंजो जहिड़ो कर हुनजो जहिड़ो जो जीअं न खणी वठ हो जो न गॾु हलंदा बालकोस। नियाज़ हमायूनी जो, मौलाना ग़ुलाम अहमद गिरामी साहिब जो, गिरामी साहिबु बि हिकिड़ो एॾो माण्हू जेको हिकु ई वक़्तु तहरीर ऐं तक़रीर जो माहिर हुजे, इहो मूं घटि। पलीज साहिबु लिखणु छॾे ॾिनो न त पलीज साहिबु ईअं हो, उहो बि असांजो उस्ताद हो पलीज साहिबु। ऐं मूं पलीज साहिब सां बि तलक़ात थी करे थिया, छाकाणि अॻिते क़दम जॾहिं मूं पहिरीं कढियो न उहो बाद में। फाज़िल साहिबु, शहीद फाज़िल राव सां मुंहिंजी मुलाक़ात थी
साईं हिन में अवामी तहरीक ठही आहे जेका 1970 में उते मुलाक़ात थी। शेर खान हूंदो हो, मीठो लुंड वारा, ॿिया पत्थर सिंधी वारा, पत्थर आशिक़ हूंदो पली जेताब जो, पत्थर जहिड़ो आशिक़ थलवेज साहिबु हो। इब्राहिम मुंशी अञा कोन उभरियो होसीं, इब्राहिम मुंशी बाद में थियो। इहो थियो इन में मूं ॾिठो हफ़ाज़त साहिब सां। पोइ वरी हिकिड़ी ज़ुल्म बंदि करियो कमेटी ठाही ऐं गोलाट में तहरीक सी, उन में आउं साईं गॾु हूंदो हुउसि, वेंदा हुआसीं वर्क ते हेॾां होॾां। फाज़िल साहिबु इंतिहाई शरीफ़ माण्हू, बेइंदा मूं हुन जहिड़ो शरीफ़ माना त एॾो सियासी मिठो माण्हू मूं कोन ॾिठो। हुन वटि नो त हूंदी कोन हुई, हमेशह खिलंदे। मूंखे यादि आहे मां जॾहिं हीअ दांडी जेल में मां सां मिलण बि वियो हुउसि। इहो मूंखे शौक़ु हूंदो हो सियासी क़ैदियुनि सां माण्हू, हालांकि मां अख़बार जो एडिटर थी वियो हुउसि 85 में, मां सां मिलण वियो हुउसि। मां मच जेल ते बि वियो आहियां पली जे हिसाब सां, हा उतां थी आया। इहा मुंहिंजी आदत हूंदी त माण्हू ॾुखे वक़्त में, मूंखे यादि आहे परवेज़ अली शाह हैदराबाद जेल में हो हिन में ज़िया जे दौर में। हाणे हिनखे थी केरु मां सिपाहियुनि जे त भई मदद चिठी मानी मूं वटां वेंदी हुई हिन वटां। अच्छा, हा अज़ीज़ भंगवार, सिकंदर भंगवार वारा जॾहिं हैदराबाद में सिटी इलाक़े में आहे त बि मानी मूं वटां वेंदी हुई। मुंहिंजो भाउ मुश्ताक पुछराईंदो हो। यानी हैदराबाद सेंट्रल जेल में इस्माइल वसाण, सिकंदर भंगवार ऐं अज़ीज़ भंगवार आहे। को कमकार हुजे, सामान खपे, छा बि खपे, चिठियूं मोकिलींदा हुआ। ईअं थींदो हो। असांजो घर हिकिड़ो मर्कज़ हो। अज़ीज़ भंगवार ते छा था ॻाल्हायो तव्हां? सेण ॻाल्हि अज़ीज़ भंगवार मुंहिंजो तमामु प्यारो दोस्त बेसी शाम मछा जो। हीउ सॼो जेको लॾो हो नवाब शाह वारो जेको, सिकंदर भंगवार, अज़ीज़ भंगवार, इस्माइल वसाण, इहे सभु साईं श्याम मछा जा हुआ। 34 नंबरनि जो कमिरो हूंदो हुते रहंदा हुआ। ऐं अज़ीज़ भंगवार सियासी तौर ते एतिरो कोन हो, पर असां हुनखे सेक्रेटरी जनरल थिए मुक़ाबले में बीहारियो। ऐं मुक़ाबले में केरु हुनजे शफ़ीक हनीफ़ सिद्दीकी। त हुन वीचारे हिकु मूंखे चयो मुंहिंजे पीउ तव्हांखे सलाम ॾिना आहे न। त केरु आहे मुंहिंजो पीउ? चयूं त हाणे चईं त मोहम्मद हनीफ़ सिद्दीकी। मरी वियासीं। हीअ त हाणे असां बि चयो त बाबा हीअ त पनाहगीर आहे, उर्दू स्पीकिंग आहे, हीअ त हाणे ॻाल्हि ॻिच में पइजी वई हली। त हू छाकाणि ॻाल्हाईंदो हुजे लॻंदो ॼण ग़ैर सिंधी आहे। त मुंहिंजो हाणे माफ़ी तो करे छॾी आहे देरि। ऐं आउं तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां शफ़ीक साहिबु, असां वञूं पिया जंहिं लाइन में, हिते जहिड़ो वॾो थींदो ऐं जेका असां लाइन बि अख़्तियार करियूं उन जहिड़ो तूं कोन सही सघंदी। तूं शहरी माण्हू आहीं, हीअ सियासी कारकुन आहिनि, तूं भले मुक़ाबिलो आउं तोखे हाणे तूं अचु भले तूं असांजो इहो त बाबा ठीकु आहे, ॿियो केरु ॾींदो वोट ॾियणु? ॿिया छाजे लाइ वोट ॾींदा? जॾहिं असां हेॾो बि विड़ूं पिया क़ौमी तहरीक में। त हिनखे मूं इहो सम्झायो, हिन चयो साईं ॻाल्हि मुंहिंजो हीअ जेका राह वञे पई इहा त हाणे मूंखे ख़बर हुई न असीं जेको कयूं पिया छा करणु। मां हिकिड़ी ॻाल्हि करियांव, सियासी GS फेडरेशन जो इहा क्रेडिट थो वञे त उन ज़माने में सियासी पार्टी रोल प्ले कयो जॾहिं का सियासी पार्टी कोन हुई। इहो क्रेडिट GS फेडरेशन खे थो वञे त हू किताबनि लाइ विड़े पई, अदीबनि लाइ विड़े पई, न आइन जे प्रॉन्स एटॉनमी लाइ विड़े पई। भई GS फेडरेशन हिकिड़ो कमु, पर न छाकाणि सियासी सुजाॻी हुई, इन करे पॉलिटिकल पार्टी कोन हुई, पॉलिटिकल पार्टी कोन हुई। जेको मां सम्झां तव्हांखे ॿुधायांव त जेको 4 मार्च 1972 ते 4 मार्च 1972 यस जेको असां जलसो कयो आहे उन में अताउल्ला मेंगल ही हाणे मौलाना गिरामी जी ॻाल्हि निकिती। ॾिसो मां कंपेयर आऊं कंदो न सेक्रेटरी जनरल माना अनाउंसमेंट त उहो कंदो, तव्हांखे ख़बर आहे पाण त अनाउंसमेंट ॿिए वटि छॾियूं त माना सुभाणे का ॻाल्हि करे वेठे। हाणे मूं वटि मौलाना गिरामी वीचारो हेठि बीठो, सभई माण्हू हुजनि वॾो जलसो। हाणे मूंखे इहो ॿाराणोपन बदतमीज़ी शुमार कजे। मुंहिंजो हाणे मौलाना ग़ुलाम अहमद गिरामी ख़िताबु कंदो। हाणे मौलाना ग़ुलाम अहमद गिरामी सरकारी मुलाज़िम, मौलाना साहिबु आहे वसूल धुआंधार तक़ीर खे। मौलाना साहिबु मूं तव्हांखे ॿुधायो न, मौलाना साहिबु जहिड़ो मुक़ररु जहिड़ो अताउल्ला शाह बुखारी ख़ाकसार जमायत जो कंहिं ज़माने में तव्हां ॿुधो हूंदो, जॾहिं हीअं तक़ीर कंदो मौलाना अताउल्ला शाह राति जो राति तक़ीर कंदो। मौलाना गिरामी बि ईअं ई हुओ। सो हुन तक़ीर करे जलसो त थी वियो। साईं ॿिए ॾींहुं अचां त न्याज़ मां वञी मौलाना साहिबु पहुची विया। चई त न्याज़ चयो त यार मौलाना साहिबु लाइ त तो बाहि वारे छॾी। मौलाना साहिबु ग़ुलाम अहमद गिरामी अदबी बोर्ड जो मुलाज़िम न, सरकारी मुलाज़िम हुन में हो। हुनखे त सरकारी मुलाज़िम कीअं तक़ीर कंदो। होॾां जलसो हो हुते ओल्ड कैंपस में सपाफ जो, उहो कामयाबु न थी सघियो, सभु माण्हू हेॾां अची हलिया। हाणे मौलाना गिरामी तक़ीर कई त मौलाना खे मखदूम साहिब खे को मिलियो त बाबा हीअ छा आहे तुंहिंजो माण्हू? मौलाना हुनखे हुन को नोटिस कढायो, चईं असदुल्ला शाह हुसैनी खे त बाबा हिनखे ॾे फ़िलहालु त छुटी करीसि। हाणे मूं वटि आया त मूं चयो त
हाणे साईं छा कजे, चई त तूं कर नियाज़ जो तो ॿाराणी पण त ई हरकत कई आहे। चई असीं त शहर पढ़ी आहे, का वॾी ॻाल्हि कान्हे, पर मौलाना जी तकीर त लॻी। चई मूं छा करियूं? चई मखदूम साहिब वटि तूं हल। मुंहिंजी यार मां मखदूम साहिब वटि कीअं राज़ी, GSM फेडरेशन जा हू जेको आहे सो, पर मखदूम साहिब जा मुंहिंजा असांजा ख़ानदानी तहलकात हुआ, इहो वरी पोइ तव्हांखे कॾहिं ॿुधाईंदुसि। ख़ैरु असीं राति जो मौलाना मखदूम साहिब इतफ़ाक़ त रहियलु लतीआबाद 3 नंबर जे बंगले ते। सो असीं वियासीं राति जो, मिलियो मूंखे, चई बाबा तूं त सफ़ा ॿार ई ॿियो छा आहीं, कंहिंजो हाणे गुलसन जो भाणे जो ई मुंहिंजी, हा हुनजो मुंहिंजे मासा जो नालो वरितईं। इहे कहिड़ी हरकत कई अथई, हिनखे सॼायो अथई जलसो हुन में तो। मुंहिंजी ग़लती थी वई, हाणे छा करियूं, हाणे छा ग़लती त मूंखां थी आहे साईं, मौलाना जी कहिड़ो ॾियो। चई मौलाना ॿार आहे छा, छो वियो तोखे हलियो वञा, हुजेसि किथां वञा, सही माण्हू वेठा हुआ। ॾिसी हाणे अॼु महिरबानी करे असां ते रहम करियो, असांजी तोबा वरी करे मौलाना खां तकीर कोन कराईंदुसि। चई चङो ठीकु आहे, कोशिशि कयां थो इहो चौकास नोटिस वापसि थो वठां। मौलाना साहिबु एॾो बहादुर माण्हू हुओ ऐं सॼी ज़िंदगी क़ौमी सियासत सां रहियो। अयाज़ जे हिमायत में मशरिक़ी शाइरी जा फ़नी फ़िक्र लिखियईं ऐं किताब लिखियईं, एडिटोरियल। हा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, हाणे ॻाल्हियूं पिया करियूं, माण्हू पिया निकिरनि, अयूब हाणे अची को जोश चढ़े साईं वञण जी हिमायत में ख़िलाफ़ु एडिटोरियल लिखी छॾी। हाणे टिमाई महराण में एडिटोरियल अचे, अयूब खान जो ज़मानो, वेस्ट पाकिस्तान लाहौर तॾहिं साईं मर्कज़ हुजे साईं, चऊं हिनखे त नौकिरी मां कढोसि। हाणे इहो मूंखे रबानी साहिबु ॿुधाईंदो हो त हाणे छा कजे, हाणे रिसालो केरु कढे, असदुल्ला शाह हुसैनी तयारु थी वियो, सेक्रेटरी असदुल्ला शाह हुसैनी हुयो शायदि। हाणे साईं चयूं त मौलाना साहिब खे नौकिरी माणे, मौलाना जे कमु खाईंदो किथां ग़रीब माण्हू, इन पघार मां हलंदी ज़िंदगी। विया अलीमद राश्ती वटि, राश्ती रहंदो कोनूसन में मथां, उहो पाण थो ॿुधाए रबानी, की वेठो हुजे छा आहे, चई मौलाना साहिब जो मखदूम साहिब चयो राश्ती खे चयो त को पेपर लिखी ॾे, जवाबु, हुन जवाबु त बाबा आख़िरी छा आहे। राश्ती वेठो चई हा वियो भला वियो, एतिरे में चई उनजो को कमदार आयो, हुन पैसा मुंहिंजा ॻणियो ऐं टाइप कई, टाइप करे चई लेटर वियो ठाहे ॾियारे मोकिलियो मथे वेस्ट पाकिस्तान ते, ख़ुदा कंदो कुझु कोन। हुन में लिखी त मौलाना ग़ुलाम अहमद गिरामी त जेके सिंध में क़ौमी तहरीक में ही नौजवान आहिनि, उनजो जोश थधो करणु लिखियो आहे, ऐं हीअ त हुननि सां फ़ाइदो हुकूमत खे थियो आहे त हू चुप थी हलिया, उहो कुझु कोन कंदा। अवा मौलाना जी ईअं वीचारी नौकिरी मिली। मौलाना साहिबु सॼी ज़िंदगी कसम परस्ती आलम में रहियो। इहा ॻाल्हि कंदे मूंखे बिल्कुलु महसूसु, मूंखे कंहिं माण्हू यार इहे ॻाल्हियूं न कंदो कर, मुंहिंजो छो न कजे। मौलाना गिरामीअ खे अदबी बोर्ड 17 ग्रेड आख़िर ताईं न ॾेई सघियो, जॾहिं हू गुज़ारे वियो 1975 में। शेख हयात खे जो शेख हयात जो मुंहुं थो ॾिसणु चाहियां, बकोल के माण्हू बीठा हुआ, शेख हयात जो मुंहुं ॾिसी चयो त जेकॾहिं मौलाना खे 17 ग्रेड मिले हा त उहो ईअं न मरे हा। मूंखे यादि आहे उन ज़माने में अदबी बोर्ड वारा गाॾी कोन ॾींदा हुआ, यूनिवर्सिटी बस में 25 पैसा या 8 आना ॾेई असीं वेंदा हुआसीं। हिकु दफ़ो असीं चढ़ियासीं, मौलाना वेठो, वो जो मौलाना साहिबु चढ़िया, मौलाना वीचारो थुल्हो कदावर न चढ़ी सघियो, चऊं ॿी बस में थो अचां। साईं ॿी बस में जो चढ़ण जी कोशिशि कई, छोकिरनि को रड़ियूं कयूं, हलणु बस शुरू थी, मौलाना जो हीअं किरियो त अधु किलोमीटर मौलाना खे बस घेलींदी वई, की उन खां पोइ मौलाना खे हार्ट जो मसइलो थी पियो ऐं पोइ हू गुज़ारे वियो। ऐं मौलाना खे आख़िरी ताईं केरु मदद कंदा हुआ, अब्दुल करीम पली, ताजपुर जा नवाब, इहे हुनजी माली मदद कंदा हुआ, कणिक मोकिलींदा हुआ, अनाज मोकिलींदा हुआ। ऐं उनजी शानदार लाइब्रेरी ईअं तबाह थी वई जंहिंजी का इंतिहा कान्हे। आउं चवां थो त उहो माण्हू जेको सियासी जलसनि में तकीर कंदो, जॾहिं मूं अख़्तर बलोच खे सॾियो आहे 1969 में, त सदारत कंहिं कई तव्हां सम्झो था, मौलाना ग़ुलाम अहमद गिरामी। जंहिंमें आज़ादु थी अदी अख़्तर बलोच, उन सदारत मौलाना गिरामी साहिबु कई। मौलाना गिरामी साहिबु जा मज़मून लिखंदो राज़दान जे नाले सां, उन ज़माने में पीपल्स पार्टी जी हिमायत में हिलाल पाकिस्तान में। मौलाना साहिब जा उहे हिलाल पाकिस्तान तमामु घणी हलंदी हुई, शेख अली अहमद एडिटर हूंदो हुओ, पर मौलाना साहिब जा किताब पढ़ी ॾिसो, उन जा एडिटोरियल पढ़ी ॾिसो। मूं कुझु वक़्तु अॻु उन जी सचल तकीर ॿुधी, टेप मूंखे मिली, उन ज़माने टेप रिकार्डर घटि हूंदा हुआ, मां त हैरत में अची वियुसि त हीउ मौलाना पियो ॻाल्हाए या अबुल कलाम आज़ादु पियो ॻाल्हाए या अताउल्ला शाह बुखारी पियो ॻाल्हाए। असां त हिननि माण्हुनि खे यादि ई कोन कयो आहे। इहे उहे क़ौमी तहरीक जा गुमनाम कारकुन हुआ, जिन जे करे हीअ क़ौमी तहरीक ज़ोर थी ऐं हिननि माण्हुनि जिते जलसो हुजे, सिंधी शाम उन ज़माने में तव्हांखे ख़बर आहे, या होशू सिधी जी वरसी थिए या दरिया ख़ान जो प्रोग्राम थिए, पोइ वरी 2 हिकिड़ियूं सिंधी शामूं बि थियूं। मौलाना गिरामी सखर वेठो आहे,
मौलाना गुरानी जामशोर वेठो आहे, मौलाना गुरामी सजावल वेठो आहे, लाड़काणे वेठो आहे। इहे अदीबनि ऐं शागिर्दनि जी जेके तहरीक हुई, ऐं ख़ुदा जो कसम चवंदो त अचो त गॾिजी पाण इन ते को कमु कयूं ऐं को किताब अचूं। तारिक अशरफ अचो वरी 16 साले ते हमी सिंधी त के रोज़ हाणे जो बैन थी वई, उनजी ख़ुदा जिन छॾई, हुन में के ग़ुलाम मुस्तफ़ा जा हिकिड़ी ॻाल्हि अमीन सिंधी ते पुछां त अमीन सिंधी हिकिड़ी लेवल ते पहुतो, पोइ वीसी बि थियो, सभु कुझु थियो, त पंहिंजे ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ ॾींहंनि में पोइ हेठि लथो आहे या अञा मथे चढ़ियो आहे? हमी सिंधी लिटरेचर सां त रहियो। ईअं त हाणे जीअं मां तव्हांखे ॿुधायांव जेको जीअं सिंध मुतहदा महाज जो हैदराबाद जो ऑर्गेनाइज़र सां हमी सिंधी थियो हो, पर पोइ हमी सिंधी इन में जीअं 70 में साईं थियो ग़ुलाम मुस्तफ़ा शाह, हमी सिंधी सॼी रोज़ हाणे सालो बंदि थी वियो, ऐं हमी सिंधी भाई त आउं हली कोन सघंदुसि, हीअ जॻह वञनि पिया, हिन जो क़ाफ़िलो तमामु तेज़ आहे। हू वञी यूनिवर्सिटी जॉइन कई एज़ अ डिप्टी डायरेक्टर, उतां हुन पंहिंजी उहा यूनिवर्सिटी में कई, पोइ वरी कॾहिं हुन पॉलिटिक्स कोन कई, हिकु दफ़ो जेल में वियो, जूण मटाए छॾी। पोइ हू अदबी कम त कंदो हो, पर हू जेको आहे सो वाइस चांसलर बि थियो ख़ैरपुर यूनिवर्सिटी में, हुते मुखालफ़त बि घणी थियसि, छाकाणि मूं ॾिठो आहे त जिते माण्हू जीअं तव्हांखे ॿुधायां थो शेख अयाज़, शेख साहिबु जॾहिं आयो तॾहिं आउं अंडरग्राउंड हेॾी मूंखे ॾाढी हूंदी हुई, ऐं अंडरग्राउंड यूसुफ टालपर सां मुंहिंजो हुन मूंखे चयो त शेख साहिबु चयो आहे त मदद अली बि अचे, इब्राहिम जोयो, उमर मेमण, जमाल रिंद, रब्बानी, कुझु फ़ैसिलो करणो आहे। असांखे त ख़बर कोन्हे। यूसुफ गाॾी मोकिली, ऐं विस टालपुर मैंशन में यूसुफ साहिबु रहंदो हो, स्टेशन शालीमार सिनेमा त हाणे ख़बर ई कोन्हे, पर स्टेशन जे साम्हूं वञी चयो, चवणु जीअं मूं वारे पुट खे चयमि फिरदो ॻोल्हींदो रहियो कलाक, फिरदो सिनेमा आहे किथे। सो उते वियासीं, उते नंढो हिकिड़ो कमिरो, उते वेठा हुआ, शेख साहिबु आयो, शेख साहिबु तव्हांखे ख़बर आहे ड्रिंक त कंदो हो, वेठा हुआसीं, उमर में कोन पीअंदा हुआ, अयाज़ चयो त भई मूंखे भुटे साहिबु ॻाल्हायो आहे ऐं आउं वाइस चांसलर थियो, त हाणे सभिनी चयो 76 त शेख साहिबु साईं जमाल चयो त तमामु ज़बरदस्तु, जोए साहिब बि चयो त हा ज़बरदस्तु, हाणे के चवनि था न जमाल कहिड़ी चयो? जमाल रिंद, ग़ुलाम रब्बानी आगरो चई बिस्मिल्ला, साईं यूसुफ टालपुर त चयो ठीकु आहे, यूसुफ टालपुर पीपुल्स पार्टी में उहो त थी चुको हो, असांजा केतिरा शागिर्द वञी पीपुल्स पार्टी में हलिया विया, उहे सभु मुंहिंजी ठहियल हुआ, जेके मूंखे यादि आहे ज़हीर हिकु दफ़ो मुंहिंजे ख़िलाफ़ु लिखियो हुन में तकबीर में, आज में मदद अली से मेरी मुलाकात हुई, वो था तो अंडरग्राउंड लेकिन था ऑन द ग्राउंड, और उससे वो लड़के वही मिल रहे थे जो सपाफ में शामिल हुए हैं, मुझे लगता है कि मदद साहब की आशीर्वाद उनके साथ शामिल हैं, पर छाकाणि मुंहिंजी खेप हुई जेका लाला ज़फ़र, लाला ज़ैब, आलम शाह बुखारी मुंहिंजो हो, हुनखे मूं प्रेसिडेंट करायो हो, मूं सां ई मुंहिंजो ॼण ज़ाती दोस्त हो, इहे सभु मुंहिंजा ज़ाती दोस्त हुआ। सो असां जेका आहे सा ॻाल्हि वरी अलाए किथे बि थी। अयाज़ चयो त जेको आहे सो मूं चयोसीं हिते उमिरि में माण्हू, ऐं मूं जेको हुनखे चयोसीं तव्हां ॿुधो शेख साहिबु तव्हां एॾी मंज़िल ते पहुची चुका आहियो जो तव्हां यूनिवर्सिटी, ऐं मुंहिंजो ॼाण यूनिवर्सिटी मां रेस्टिकेट थियल आहियां, पंज हिकिड़े केस में 3 साल, ॿिए में 5 साल, मूंखे यूनिवर्सिटी जी जेतिरी ख़बर आहे ओतिरी उमिरि में ख़बर हूंदी की घटि हूंदी, पर आउं तव्हांखे ॿुधायांव थो, हीअ जेके वेठा अथव हिननि खे यूनिवर्सिटी जी ख़बर कान्हे, इहे सभु असांजा दानिश्वर आहिनि, आउं त यूनिवर्सिटी जो स्टूडेंट रहियो आहियां, अवां न क़बूल कयो, तव्हां को बहानो करे छॾियो, छाकाणि स्टूडेंट सां तव्हांजो जहिड़ो थी पवंदो। उमिरि में माण्हू चयो त हा ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, यूसुफ टालपुर ज़िंदा वेठो आहे, सवाइ असां ॿिनि जे, ऐं सम्झा जोए साहिबु या ख़ामोश रहियो या पर बहरहाल, पर सलाहकार सभु थिया जोए वञी हुन जा, अयाज़ जा, अयाज़ चवंदो अयाज़ वाइस चांसलर, मां मोटी आयुसि त अयाज़ चयो न आउं मजबूर आहियां, मुंहिंजो साईं तव्हांजी मर्ज़ी आहे। अयाज़ सां पोइ त आउं कॾहिं मिलीसीं कोन, अयाज़ वाइस चांसलर थियो, जमाल रिंद खे सॾाईं रखियईं यूनिवर्सिटीअ में, ग़ुलाम रब्बानी खे PVC कयईं, पोइ मुखालफ़त जो शुरू थी त जमाल रिंद खे बि कढियईं ऐं रब्बानीअ खे बि कढियईं, ऐं पोइ त इलियास बड़े वारा ऐं ॿिया, उनजो जहिड़ो एॾो वधी वियो हुयो जंहिंजे मां सम्झां थो का इंतिहा कर। पोइ हिन में हुनजा हामी प्रोफेसर कहिड़ा? हामी त हाणे जीअं हुआ, जीअं डॉक्टर कासुम मुखियो, उनखे पास थियो ज़माने में, उनखे नौकिरी ॾिनई, जेको उनखे नौकिरी ॾिनई, ॿिया जेका नौकिरियूं तमामु घणियूं ॾिनई, हाणे मिसाल तौरु सहर इमदाद, शौकत शोरो, अब्दुल कादिर जुणेजो, हिदायत प्रेम, सुमेरा ज़रीन, ॿिया बि केतिरा आहिनि जिन खे कासुम मुगियो,
एतिरनि उस्तादनि खे नौकिरियूं अदीबनि खे नौकिरी ॾिनी, मां सम्झ जी इंतिहा कान्हे, पर छाकाणि त यूनिवर्सिटी एॾी सियासत में अॻिते वधी चुकी हुई जो उन में उहो माण्हू जेको सिंध जो आवाज़ शेख अयाज़ ऐं सिंध जी धरती तोते सीस निमाया मिटी माथे लाया, सो मां सम्झां थो त उन में शेख साहिब सां ज़्यादती ॾाढी थी। ऐं जेके विया सलाहकार थी बकोल शेख साहिब जी, मूं त पुछियोमांसि त साईं वरियुनि जी दोस्ती तुंहिंजी हुई रबानी तव्हांजी, मां त अयाज़ जो अक़ीदत आख़िर ताईं रहियसि, वाइस चांसलर में कोन मिलियो सांसि, पर वाइस चांसलर खां जीअं लथो त पोइ हू मूं वटि मानी खाईंदो हो ऐं मां उनजी जेका आहे सा विस्की मां उनखे पीआरींदो हुउसि, छाकाणि अयाज़ हमेशह अंग्रेज़ी विस्की पीअंदो हो। त हुनजी मूं ॾिठो त जिन माण्हुनि खे नौकिरियूं ॾिनई कॾहिं बि कंहिं हुनखे ईअं कोन चयो त अची मूं वटि, ऐं त दावा वेठा आहिनि सभु के गुज़ारे विया आहिनि, कॾहिं अयाज़ खे चयो हुजनि त अचो असां वटि मानी खाओ। अयाज़ हिकु दफ़ो मूंखे चयो हो, मुंहिंजो उस्ताद पर तव्हांखे चई बाबा केॾांहुं वञा तोखां सवाइ, मुंहिंजो उस्ताद भला हलूं कंहिं ॿिए वटि रखूं, चई न बाबा ॿिए वटि कंहिं वटि वञिबो, तुंहिंजो घर तुंहिंजो तो वटि जेको आहे सो आऊं ॿियो कंहिं वटि कोन्हे। हा महताब अदी महताब महबूब हुनजी मानी कंदी हुई, हिकु जोयो साहिब वटि रहंदो, हिकिड़ो दफ़ो मोहम्मद इब्राहिम जोयो साहिब वटि माइट बि इख़्तिलाफ़ कुझु घरेलू थी चुका हुआ, छाकाणि फैमिली अयाज़ जी धीउ वरी जोयो साहिब जे घर में, त फैमिली टर्म्स तहलकात तमामु घणा ख़राबु थी पिया। हिकदमि मूं वटि बि ॿ दफ़ा रहियो अची, पर अयाज़ जो अक़ीदतमंद हुउसि। असां कॾहिं अयाज़ खां इहो हू जॾहिं शाइरी पढ़ंदो हो, जॾहिं हू कचित, मां चवंदो हुउसि त कंहिं बि लाइब्रेरी में वञी किताब पढ़जनि, पर शेख अयाज़ हिकिड़ी कचहरी हुन लाइब्रेरी जे बराबरि आहे। मूं कॾहिं बि शेख अयाज़ जे वाता कॾहिं कंहिंजी गिला न ॿुधी, कंहिंजे ख़िलाफ़ु अखर न ॻाल्हाई, यानी किन माण्हुनि जे उहो ख़िलाफ़ु हूंदो, रबानी जे बि ख़िलाफ़ु कॾहिं बि न ॿुधायो। रुॻो इहो चई त ॿिया बि घरेलू केतिरा मसइला हुआ, अलीवंद बुरोई जे सां हुनजी न लॻंदी हुई, मथे उरंदो हेठि रहंदो, त बि हू हिकिड़ो अहिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कंदो जेको ईअं ख़राबु न हूंदो हो। अयाज़ जे वाता मूं कॾहिं कंहिंजी गिला न ॿुधी, बल्कि तव्हां जेका ॻाल्हि कई मुंहिंजो ऐं तारिक शरीफ़ जी तव्हां ॻाल्हि कई, तारिक शरीफ़ इंतिहाई हिकिड़ो बहादुर ऐं हिकिड़ो सिंधी माण्हू, इहे केरु थो चवे, चवनि था त आऊं थो चवां बाबा असांजे घर ई तारिक शरीफ़ जो घर पासे में, तारिक शरीफ़ पीउ अशरफ अली शाह मुंहिंजे मामे जो दोस्त, घाटो दोस्त, ऐं हुनजी जेका फ़क़ति हुनजी ॾाॾी जेका हुई, हिन ज़माने में दखण मां छोकिरियूं पढ़जींदा हुआ, हुनजी जेका ॾाॾी हुई उहा पढ़जी आई हुई। तारिक शरीफ़ सिंधी माण्हू, पर छाकाणि त मां सम्झां थो जो कुझु अदीबनि हू वरी सियासत खां रूहणियणु हूंदो, क़ौमी सियासत जो रिसालो, हीअ हूंदो अदब बारे अदब, हिन में रुगो कहाणियूं मज़मून छपजंदा हुआ, पर पोइ वरी जॾहिं रूहणु बंदि थियो, पोइ तारिक शरीफ़ भुटे जे दौर में, भुटे शहीद जे दौर में हिन में क़ौमी सियासत शुरू कई, जिते शेख अयाज़ खे चवंदो त तारिक अॻिते क़दुरु हीअ जेके अथई मदद अली वारा, हीअ त जंहिं तरह वञनि पिया इन्हनि खे त चई पादर लॻंदा, तई जेको आहे लफ़्ज़ चई हिननि खे त मूंखे ख़बर आहे, मां हुतां जो आहियां, ऐं हीअ त मही वलोड़ पिया मचाइनि, ऐं हिन मही वलोड़ जो अंजाम हिननि खे पादर लॻंदा, मही वलोड़ माना मही वलोड़ पिया कनि, तूं कोन करे सघंदे, तूं महिरबानी करे सुहिणी में इहो न लिख, हो फलाणा चई बाबा इहो न लिख, इहो हुनखे शेख अयाज़ चवंदो हो। हाणे छा थियो त रिसालो सुहिणी रिसालो अॻिते क़दम त हाणे वरी नथा अचूं त 75 में 72 पब्लिकेशन बंदि थी आहे। हिकिड़ो मिंट, तव्हां तारिक शरीफ़ पुछा तारिक शरीफ़ माना केतिरो दिलेर हूंदो? तारिक शरीफ़ उहो माण्हू हो जेको कॾहिं चांहि बि पीओ त फड़ न करे पीओ, स्पेशल चांहि खां सवाइ पीअंदो कोन हो। उन ज़माने में अलग्रे चांहि जेका 50 रुपए में दॿो मिलंदो हो, जॾहिं 10 रुपए में दॿो कोन मिलंदो हो, ऐं कपिड़नि जो शौक़ीन, कंहिंजे अॻियां कपिड़ा कोन चेंज कंदो हो, यानी त हुनखे जेको आहे सो हिकिड़ी अजीब हिकिड़ी तबियत हुई, साफ़ु सुथिरो एॾो माण्हू असांजे वालदा वांगुरु, जो पोइ हू जॾहिं जेल में रहियो 22 महीना, त हुन माण्हूअ एॾे बहादुरी सां जेल कटियो जंहिंजी का इंतिहा कान्हे। वाह, हुन कॾहिं बि आण न मञी ईअं कोन चई त मुंहिंजे लाइ कंहिंसां ॻाल्हायो त मां आज़ादु थियां। इहो मुंहिंजे जॾहिं घर ते असां बाबा खे छापो ॾिनो किताबनि ते, त पहिरीं तारिक जे घर विया, तारिक त कोन हो, तारिक जी वालदा वीचारी हुई, हुन चयो त जेकॾहिं तव्हां अंदरि घड़ंदो त दर तोड़ींदो, ऐं सिर खणी पंहिंजो मथो फाड़ींदसि। हीअ पुलिस वई त पोइ यकदमि मुंहिंजे घर फ़ोन कई त मूंखे लॻे थो पुलिस तव्हांजे घर पई अचे, ऐं वाक़ई असांजे घर वई राति जो 4 बजे,
असांजे वालदा को फ़ोन कयो चई बाबा पुलिस पई अचेव। सो इहा एॾी बहादुर ख़ातून हुई, उहा बि ॾाढी बहादुर ख़ातून हुई। हुन ज़माने में साड़ी ॿधंदी हुई ऐं पढ़ियल लिखियल ख़ातून हुई अमा वग़ैरह। ऐं हुन जहिड़ी मां तारिक साहिब जहिड़ो बहादुर जेको ईअं वेही जेल से ऐं लिखंदो हो, सिंधी माण्हुनि जे लाइ लिखंदो हो, को ॿियनि लाइ त कोन लिखंदो हो, पर ॿोली सख़्तु लिखंदो हो। पर हुनखे रुगो अयाज़ जेको चयो त बाबा हीअ सियासी माण्हू आहिनि, तूं सियासी माण्हू कोन आहीं। पर हुन सियासी माण्हू वांगुरु जेल बर्दाश्त कयो, जंहिं ते हुनखे जेतिरो सलाम कजे उहो घटि आहे। अॼु मां हुन जी ज़िंदगीअ ते हिकिड़ो तवील लिखियो बि आहे, पर बदकिस्मती आहे त जिन जे रिसाल जिन जे कहाणी जे करे उहो वीचारो मुसीबत में आयो। सैयद ज़फ़र हसन साईं ज़फ़र हसन बि सिंधी अदब जो तारिक साहिब जो दोस्त हो। हा, मुंहिंजी बि दोस्ती थी तारिक साहिब सां गॾु। मूंखे हुनजे दोस्तनि ॿुधायो त पंहिंजी जाइ खपाए तारिक। मां तव्हांखे मूं लिखियो आहे इहा ॻाल्हि, मूं लिखी आहे पंहिंजे अच्छा। मज़मून में इहा ॻाल्हि। छाकाणि तारिक साहिब ज़फ़र ते मुंहिंजो 50 पेज मुंहिंजा हिनखे जिन छपियो पिए पंहिंजे मल्हा साहिब वारनि मुख़्तार मुख़्तियार वारनि मुंहिंजो छॾियो मूंखे आउं लिखी वठां, हीअ मुंहिंजो जोश आहे लिखी वठंदुसि। हुनजो न हुन डपो त मथां बंदि न करे। आख़िर में ज़ोरी लिखण मज़मून जो 50 सुफ़नि जो आहे, पोइ मूं सभु ॻाल्हियूं लिखियूं आहिनि। ज़फ़र हसन बेसिकली नदर अली शाह हैदराबाद जे पासे में ॻोठ उतां जो राग, उहो उन ज़माने में सिंध मर्केंटाइल बैंक जो मैनेजर। उन जा ही 3 पुट हुआ, ज़फ़र हसन, मुज़फ़र हसन ऐं नज़र हसन। नज़र हुसैन, ज़फ़र हसन, मुज़फ़र ऐं टियों जेको आहे उहो 3 गुज़ारे वियो। उनजे हार्ट उनजे पीउ खे बि इहो प्रॉब्लम हो, त उनखे हीअ सुहिणी रिसाले में ज़फ़र तारिक सां गॾु हो। त असां वरी छाकाणि त हुन ग्रुप सां असीं अमीर सिंधी वारनि सां ऐं क़ौमी सां असीं चवंदा आहियूं हीअ जेके हाणे नसीम कला वारा रुगो बसि क़ौमी अदब लिखनि ई कोन, रुगो अदब बराए अदब। त असां पढ़ंदा था थी सुहिणी रिसालो, पर ज़फ़र हसन सां गॾु हूंदो। पोइ 70 में ज़फ़र हसन प्रेस हिकिड़ी परफेक्ट प्रेस खोली, उहा गाॾी खाते में जेको उलंदो कचो लिखबो, उलंदो कचो। ऐं उते साईं इब्राहिम शाह जो घर हो, जेको जंहिंमें अमर जलील रहंदो हो। उनजे साम्हूं हिकिड़ो घर हूंदो, हिकिड़ो कमिरो, अंदरि वरी अङण, वरी ॿियो कमिरो। इहा सुहिणी त ज़फ़र हसन उन ज़माने में पंहिंजी जाइ जेका हुई आमिल कॉलोनी वारी, उहा विकिणी या अची मशीन वरितईं ऐं सॼो पैसो। हाणे हुनजो ख़्यालु हो त इहा सुहिणी रिसालो निकितो, हुनखे डिक्लेरेशन मिली वियो हो त ज़फ़र हसन कहाणीकार बि हो ऐं कमिटेड माण्हू हो। पोइ हुनजो थोरा इख़्तिलाफ़ थी पिया हुन सां तारिक साहिब सां। तारिक साहिब हिकिड़ो आज़ादु ख़्यालु माण्हू हो। हुनजो ख़्यालु हो त हुन हिसाब किताब लिखंदो कोन हो, केतिरो ख़र्चु थियो, केतिरी आमदनी थी, हू चवंदो त हीउ कोन थियो। पोइ आख़िर में इख़्तिलाफ़ वधिया, पोइ मशीन खणी वरी 474 सदर कैंटोनमेंट थाणे जे साम्हूं वञी परफेक्ट प्रेस हई। उतां हुनजो ज़फ़र हसन जो ख़्यालु हूंदो हो त हिकिड़ी प्रेस आहे, पोइ दुनिया जो लिटरेचर जेको आहे उहो तर्जुमो थिए सिंधीअ में, अंग्रेज़ी जो किताबु तर्जुमो थिए। मूंखे यादि आहे जाम किताब में फ्रांस फैनन जो किताबु यादि रफ़्तगान बि उन वटां जेको मूं अब्दुल वाहिद खे ॾिनो, पोइ हुन सिंधीअ में तर्जुमो कयो। तमामु घणा चीखो, हा धरती दिकाणा, इहो बि मूं ज़फ़र हसन जो खणी अब्दुल वाहिद खे ॾिनो हो। चीखोव जो ॿियो बुढो घरवाया हिकिड़ो किताबु नावेल हूंदा तमामु घणा, हू चवंदो त इहे तर्जुमा थियनि, हुन प्रेस निकिरे वरिती हुई। पर पोइ वरी छा थियो त वरी हुनखे असांजी सियासी माण्हू त चवंदा आहिनि त दोस्ती रखणु त ख़राबु आहे। अॻिते क़दम रिसालो मूं कढियो पहिरीं 70 में, अक्टूबर 70 में मार्शल लॉ वारनि जे करे पोइ बंदि थी वियो। पोइ मूं वरी 72 में कढियो, जॾहिं जून में उहो परफेक्ट प्रेस मां ज़फ़र हसन वटां छपराइणु शुरू कयुमि। क़ीमत हूंदी रिसाले जी रुपयो, ऐं रुपयो क़ीमत काग़ज़ सस्तो हूंदो हो। 70 में 12 रुपए रीम हो, पोइ वञी वधि में वधि 15। पर हाणे 8 आना खणी ईंदो सोल एजेंट, 8 आने मां हाणे छा बचंदो, माना नुक़सानु ई नुक़सानु हूंदो। पर क़ौमी रखते क़दम हुन ज़माने में 5000 कापियूं छपजंदो हो, माशाअल्लाह 5000 कापियूं उन ज़माने में। छाकाणि त अॼु को बि रिसालो नथो छपजे। क़ौम परस्त जो साईं जेम्स जो हुन में तक़रीरूं हूंदियूं हुयूं। मां अच्छा उन ज़माने में मूंखे यादि आहे माणिक मुनीर अहमद मेमन मुंहिंजो दोस्त हूंदो हो, उन हिकिड़ी कहाणी लिखी बगड़नि जे राज में, हिकिड़ी कहाणी लिखी बगड़नि जे राज में। बगड़ जॾहिं पढ़ी, जॾहिं मूंखे ॾिनी मुंहिंजी माणिक हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, हीअ कहाणी आहे ॾाढी सख़्तु, आउं छपे छॾींदुसि। छाकाणि हीउ जेको रिसालो वञे पियो, इहो मूंखे ख़बर हुई त किथे न किथे हिनखे पादर लॻंदा। छपिया त थो, पर तूं आहीं प्राइमरी मास्टर, गवर्नमेंट मास्टर, तूं सख़्ती सही सघंदे। इहा ॻाल्हि तव्हांजी सही आहे। हाणे मूं चयो हिन में जेका ॻाल्हियूं आहिनि, अञा थी कहाणी को छपे कोन सघियो आहे।
अच्छा हा उहा कहाणी छपी। मूं चयो छा कजे, मूं चयो तोखे यादि आहे कम्यूनिस्ट पार्टी हिकिड़ी पाण गॾु हूंदा हुआसीं जाम साकी वरी हुन ज़माने में 71 में हिकिड़ी ठाही हुई कमेटी जंहिंमें क़ौम परस्त हुजनि पाण हेॾी ॾाढी सलड़ो कोन हूंदो हो जाम साकी अंडरग्राउंड असांखे बि उन ज़माने असां आउं मूंखे मेंबर की जाम साकी मूं त एतबार ॾाढो कंदो हो। हालांकि मीर थिए चवंदो त मदद अली त आहे क़ौम परस्त आहे जेम्स अची न हीउ मुंहिंजो अकाबिल अतमाद माण्हू आहे ऐं असां कंहिंखे ॿुधायो कोन त हीअ जेका इहो असीं हिन में राति जो मिलूं था। मुंहिंजो तोखे नालो मुंहिंजो नालो होशू हो, तव्हांजो नालो छा हो जी माणिक, मुंहिंजो तूं माणिक थी वञे। उनजी पहिरीं कहाणी इहा जेका छपी बगड़नि जे राज में उहा तमामु सख़्तु कहाणी वरी लिखी लोणदल नसल नाविल उहो वरी उहो बि मूं छपियो अॻिते कदे उहो ₹2 क़ीमत माना नुक़सानु ते नुक़सानु मशहूरु नाविल लोणदल नसल जेको आहे उहो मदद अली सिंधी छपराए पधरो कयो 474 परफेक्ट पेस मां। टाइटल मूंखे चयईं त हीउ चीफ उनजो आहे काफ़का जो किताबु आहे कैसल इन जो वञी ठाराए वञी ॾिनुमि शेख साहिब खे, शेख साहिब ॾिनो फताह खे, पर टाइटल ओड़ो मज़ेदार कोन थियो। उहो कैसल जो त जेको टाइटल इहो लोणदल नसल में हो। माणिक जूं कहाणियूं छपिजनि थियूं तमामु सख़्तु हलीमबुरो जा मज़मून साईं जेम्स जूं तकीरूं माना रिसालो थी वियो बाहि जो थी वियो त जेम्स साईं जेम्स जो पाकिस्तान जो माज़ियाल मुस्तक़बिल उनजो मुहाग छपियो। जेम्स नंबर आउं जेल में हुउसि पोयां हिननि वरी शौकत अब्दुल्ला कालमाणी माणिक इन्हनि वरी गॾिजी इहो रिसालो कढी छॾियो जेम्स नंबर। ऐं छाकाणि जेल में हुउसि पोयां कमु त तयारु हो सॼो बकोड़ो जे पादर हणण जी पूरी आख़िरत। हाणे हेॾा तव्हांजी ॻाल्हि थो कयां माणिक जी कहाणी। ऐं जॾहिं नवाब शाह जेल में हुउसि हिकु राति मूंखे वठी विया, मुंहिंजी अखियुनि ते पटी ॿधल हुई। हाणे अॼु तव्हांखे ॿुधायांव थो या मूं लिखी बि आहे पंहिंजे मज़मून में उतां जी 2 टे ॿिया त घणा सवाल थिया त हेॾां भले पार तव्हांजो वास्तु मुंहिंजो बाबा भले पार मुंहिंजो करो आउं त हिकिड़ो तव्हांखे ख़बर आहे अरे तूं त पैसे वारो भई तुंहिंजो पीउ भाउ सिनेमा जो मालिक आहे तव्हां त पैसे वारा आहियो पोइ तोखे कहिड़ी खुटी खई आहे। मुंहिंजो सिंधी जी ॻाल्हि था करियूं सिंधी ॿोली ॻाल्हि था करियूं ॿियर आख़िर में चयूं माणिक बगड़नि माणिक केरु आहे इहो इंडिया जो को राइटर आहे छा आहे। मुंहिंजो साईं राइटर मूंखे त ख़बर कोन्हे अदा मूंखे त ख़बर कोन्हे। हाणे आउं सम्झुमि पियो त आहे त को एक्सपर्ट माण्हू पर हीअ चई असांखे शक आहे हुतां जो मुंहिंजो तव्हां चेक करियो वञी भला इहा घणी इंट्रोगेशन थी माणिक वीचारे खे मुनी तव्हां उन्हनि खे चयो जेका सवेर ॻाल्हि कयो त पोस्ट में आई मुंहिंजो पोस्ट में आई मूंखे ख़बर कान्हे। अच्छा उन्हनि खे उहो अचो वरी पोइ मूंखे हिकु दफ़ो जॾहिं मुंहिंजी थिए पियो हीउ माणिक आयो मूंसां मिलणु दफ़ो मूंखे आस्ते पुछियो हुई इहो मदद साहब हमेशह माणिक अहिड़ो आउं त चवां त मुंहिंजूं केतिरियूं शयूं हुन लिखियूं पर कंहिंखे ॿुधाई कोन। हाणे दादू कन्वेंशन माणिक खे मूं चयो न सही मूंखां पुछियो हुउमि पर तव्हां मुतमैन रहो का वॾी ॻाल्हि कोन्ह थींदी सम्झो त पर पोइ घणी देरि खां पोइ वञी ख़बर पई त मुनीअ माणिक सोभ कॾहिं 79 में तेसीं ताईं ख़बर कंहिंखे कोन हुई त माणिक केरु आहे। मूंखे यादि आहे दादू कन्वेंशन हुजे त मुंहिंजो तकीर हिकिड़ी हाणे आउं त लिखंदुसि साईं मुनीर साहिबु मूंखे जेका तकीर लिखी ॾिनी आउं थो चवां त 20 पेजनि जो हो पर जीअं न हिकिड़ो माना सियासी तजिया छा हुअणु खपे ऐं इहे नारेबाज़ी ख़तमु थियणु खपे ऐं सियासी पार्टी ठाहिजे उहा तकीर पोइ छा मुंहिंजे घर ते छापा जो लॻंदा घणा हमेशह छापा लॻंदा तंहिंमें खणी विया असांजा पुलिस वारा सगोरा मदद जो सामान कढो मदद जो सामान इहो बाबा खणो इहो तंहिंमें मुंहिंजा किताब खणंदा हुआ सभु शयूं खणंदा हुआ। माणिक जहिड़ो सियासी आउं त चवां न विचोलो क्लास जो माण्हू थी पियो न त जाम साकी बि हुनखे सम्झंदो त हीउ तमामु ज़हीन माण्हू आहे। मीर सेबो बि चवंदो हीउ बेनता ज़हीन माण्हू आहे। आउं चवां थो माणिक जेकॾहिं ग़रीब न हुजे हा ऐं हिकिड़े सुठे क्लास जो माण्हू हुजे त माणिक जहिड़ी सियासी क़यादत कंहिं ॿिए माण्हू वटि हुजे जेको उन ज़माने में बि हू तमामु घणो पढ़ियलु लिखियलु हो पर इहो जेको थी पियो ऐं मुआशिरे सां हुनजो ठाह न थी सघियो। मूंखे यादि आहे आख़िरी दफ़ो मूंसां त उहो गॾु हूंदो हो उहो चए माणिक तव्हां ॻाल्हि कंदव त माणिक तव्हांखे पोइ ॿुधाईंदुसि। नाज़रीन अॼोकी निशस्त थी ते पूरी ऐं जनाब मुनीर अहमद मेमण उर्फ़ माणिक जूं ॻाल्हियूं असां जूं जारी रहंदियूं। जनाब मदद अली सिंधी खे हिते ॾियूं था मोकल ऐं ईंदड़ क़िस्त में उन खां पुछंदासीं त भला सिंधी रिसाला कंहिं बंदि कराया भुटे साहिब खे सिंधी प्रेस बंदि करण जो ख़्यालु कीअं आयो ही सिंधी एडिटर जेल में विझण जो ख़्यालु कीअं आयो आख़िर इहा जेका सुजागी बेदारी जागरता थी पए मिडिल क्लास में इहा भुटे साहिबु उन खां ख़ाइफ़ छो हो इहा ॻाल्हि कंदासीं जनाब मदद अली सिंधी साहिब सां अॼोकी निशस्त में साईं मोकिलनि था। वॾी महिरबानी।